ये रखू हां कहा ई हमार पलहरिया काहे टिकत हो ए बचवा ए भाई हमार पलहरिया काहे टिकत हो का भाई बाण है तो हंगा कटले वाले पकड़ाइल बेटा का वो नहीं काहे तोला हो ए उठाओ रे उठाओ रख ए एक बजवा कम करी हम का हम हमारे पलहरिया लौकत ही करा ए तू काम होता का पलहर क्या बोलता है ए पलहरिया हमार ना हो हई होले ये बुढ़ावा खाली बस ढीले अरे हमारे पलहरिया ले तो हमार तो कटले वाला की तार भइल हो आ जाओ ऐसे रहो ए आओ ले आओ लाओ तने बदी बना ली का भाई रे 4 गो कुली बना गइल हो धर जाओ कर दिनो किने अरे दे जवरिया बांधी रे बाण जोरे सही ते बाण बहाना गेलो गिनती मार रे दूज बहन ले वाला खुल गिल ले जाए मैं गिनती मार अई पूरा गिनती मारी के हइए लाइनिया काहे जतना अपन बतना मारू एक दुगो बेसी मारू बयालीस को बाटे अरे ननका आ बाबू ना अरे 45 को ले 42 को कैसे हो रे का और ये सब छोड़ देला सही बोझा बांध देला सो हां हमनी के आज के मजदूरी हो गेलो हो गुल काम है हां तो तारे का बुझाता हो बताओ मर्दे यही बनिहारी पे बनी मिली कब आते 4 बजे तार भइल बा टाइम चल रहा मैंने खूब सुबह बनिहार बोला तू है कब बनले बड़ा कुल 42 को 45 को वोट मत बोलिए आप सुना दे अभी 45 को बना गिना ना 40 को बोझा अच्छा बनी कौन कौन होता रे तन देख ले बनिया आई का बा हेते बा हाय हाय कहू ह एक कहू ह एक हई ह हां भाऊ है कहू ह हां 3 गो हां मोदी के राज में तारा उ बात ना बाजी बुझाइल ना तार महंगाई है आता ना होगल बा एगो बोझा ना दिनो भर काम करती है तुम लेबे के ना तारा एगो बोझा पे एगो बोझा दे नहीं 8 गो पे सुना तरनिया मत तारे से हमरा के ढेर बनियार मिले भागा दे के तू हां ए कुली बोझा राती के ढोवा दे मर्दे बनिहार है कि चोर है कैसे चोर लेखा बतिया तो ए तू मालिक होइल बड़ा 12 गो पे काहे तब हो सब कुछ बिगड़ माने तू काट ले तो तार खेतवे हो गइल तारे काटी निहार बना के लगइल में तो बनिहार हड़ा बनिहार लेके रह एने सुन काहे के सुनी हो अरे ना 3 गो बोझा बोल लेबे के ना बताओ अरे लेके चुप का मेहनत हमनी के बिना खइले पियले एगो पंजा देबे के कहले रह आ कटा गुल तो पंजवा खत्म हो गइल एही ले दबा के बांध ले बड़ा सुन हई आ दोनों छोड़ के एकर में से कौन तारे के बनी दे ए नहीं उहे दुगो लेबे काम 3 गो हम आइठबा तो मारे 4 सोटा भागा दे तारे से ढेर बनिया रख मिली ए भाई बड़ा ढेर चना तू मालिक छोड़ हमरा सिखैबो ए ना धान कटात रहता ए चलो हो ए तूफानी काका चलो ए धानवा बेकार होता खिचवा ई मर्द हम बनिहार के काम मुंह लागी तो बड़ा बढ़िया हमरा के बनिहार मिलो मर्दे ऐसे करबो तो कबो तारा के ना बोले जिया लखा हमरे पे आ ढेर लगल बड़ बड़ बतिया धमकी मत दा हो धमकी मत दा तारा निहन ढेर मालिक मिल जिहन आइटबा भागा दे बेई गरी के चंडाल के का बुझाते नहीं के बस के जरूर करतो के करा जोर अपन हक हिस्सा ना मांगी बेसी लेबे हां तब काहे के चुप 12 गो पे दे 8 गो पे ले ई मर्द बनिहार की बुझाते नहीं का 8 गो पे ले ना तो हम पूरा गांव के जुटाई तू जाके जुटा के ले ये सुन बड़ी महंगाई बात तू जैसे कहत रहा ना तो 2500 के डाई किन के लेल बने
सुबह से खटत खटत हसुआ पखुरा आदार एक हो जाता है। खेतवा कुल खेती करे में 70,000 रुपया लागल बा, बुझाता ना। तो 70,000 हमें तो दी का। अब वही में नीतीश कुमार लॉकडाउन लगा दिल बड़न, पैसा एक रुपया बा ना बगल में। आ ढेर बोल मत, दिमाग खराब बा हमार। बनिहार लेकर ले हई बनी जो काहे के जाए वो अब ना देबो। नीतीश से लगा दे चाहे मोदी जिम्मा ले बनी का। जिम्मा निकाल के लेना, तो हम जिसे कहते इसे कर। बनिहार लेकर जो लेके कुल ही मिसवा दे, कुल ही पावर ना कम नहीं घेता रहा मालिक खड़ा तो का करबो। सर होते चका काम करबो हो मर्दे। और कुछ का सोचत हो सही कहत हो सके हइसन करे के का कहत रे। कुछ ना रे, जवरिया ले जाए के पर घर। हां लेके भाग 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 भाग। काहे हाई बजा लेके जाइए, दोसर मत लीजिए। एको बोझा ना ढोई। अब हड़ताल होई देख लियो। नीतीश लगा लॉकडाउन रे, आज तू हड़ताल करी हे भगवान। बनिहार के देखो लॉकडाउन लगाई। हां कराइजन सुन 17 गो बनिहार में लॉकडाउन लगाइबे चाहे फकडाउन लगाइबे। तारा ऐसे 17 गो हमनियो के मालिक मिलन का समझला। हमारा एकदम बढ़िया ना मिली बाबू मालिक कहीं, बुझाइल ना। तू आके 12 गो कटात रहता। ए बड़ा हो चला हो, हमनी के धन्यवाद कर दे। अरे मर्द है कॉमेडियन हो कि बनिहार हमर बुझाते नहीं कि बड़ा बढ़िया उछड़ता बढ़िया। अब आवा ने है बोझा हम ना लेके जाई। कहीं कॉमेडी में काम करे लका के तोहर अखिया फुटल बका हो नहीं जाना बड़ा कूदा तोड़ा। बनिहार लेखा तू तो नहीं का लगत मर्द। का हो बढ़िया ना तो बाबू। मर्द तू कपार पे हमरा चढ़ जेबे का रे। हां है देख बोझा सुन है ना। मैं बोझा ढोवा दे कुल। आ बोझा ढोइला के बाद सुन खरहान में बनी हम तोड़ दे। तू ही चढ़ा के भेल एगो त कटवा ले झूठ बोल के। हां आ झूठ बोल के ढोवाई ना बोझवा। मन हमरा के झूठ कहबे, हमरा झूठ कहबे तू। ए सुन रे चल इनका का नवाबी करे दे। तारा कंपनी के बता दम जा। ना ढोइबे ना ढोइबे ना जो बात सुनो। उसर राती का यह ना हमनी के तीनों आदमी जाके अपन बोल। तोरा के तोर मामी के बने लेके चले के बा। हां हां आज उनकर देखाई देता का कोर्ट। हां बने लेके छोड़े के चलू। चलो चल हनियो के भड़कावे के चलो। पैसा आज के जबान ना नीतीश तो नीतीश हो कपार पे जो बनिहारों के कपार पे चढ़ा दल। बताओ ना वो लॉकडाउन का अलग नहीं कहत हो सके। हम 8 गो में 3 गो बोझा ले आज तो ढोत नहीं कितना सुपर बनिहार बा। चलो जाए तो गोले से तो ठीक है भाई। अब दोसर बनिहार ला के ढोवा दे ना तो का करब, गाड़ी मांग के ढोवा दे। भैया नमस्कार प्रणाम। हम अजय आनंद रौरा सब देखल जाए वीडियो। मालिक बहुत अतना माने काम कराए के बेरी अच्छो करता काम हो जाता है तो दूर आवे लगा। तो बताई जा कि लॉकडाउन के में देखत जना कितना महंगाई बढ़ल बा। आया 8 गो बोझा में एगो बोझा मांगत नीति कहतन कि नहीं 12 गो मिलेला। अब बताई तो बाल बच्चा रहल ना मेहरानू भाग जाई कि ना भाग जाई। अच्छा भागी तो हमारा घरे आ जाई। नमस्कार प्रणाम भैया, हम मुलायम सिंह। लॉकडाउन तो बात ठीक बा, लेकिन कहे के मतलब ये बा कि बनिहार के भी हद से ज़्यादा ना जाए के चाहिए, कायदा में रहे के चाहिए। लॉकडाउन नहीं करे खातिर ना रहे, हमरो खातिर रहे। खाद के रेट बहुत हाई रहे, 2500 रुपये क्विंटल रहे। प्लस में ही देखे के बा कि हम 12 गो पे कहतन ई 8 गो मांगतन। अगर एगो प्लस कहतन कि अपना के 10 गो दो 9 गो दो तो मान लो कि चलित बनित। लेकिन 8 12 4 8 वाला बहुत फर्क पड़ता। लेकिन सबसे बड़ी बात ये बा कि देखी काहे ना भैया बता सुबह से आवत काटत हाथ पखुरा चढ़ जाता। मालिक के मतलब ना हो खेला, थोड़ा सा हमरो गलती बा। कोई के पेट हो, पेट पे लात ना मारे के चाहे। बनिहार तो भाई बनिहार बा, जौन हम गलती हम के लिए वो गलती रुआ सब ना करब जा, ये हम कहब। कमेंट में जरूर बताएं जा लिख के कि का निर्णय चाहिए। और चैनल के नाम बा अभिलाषा प्रोडक्शन हाउस। हम निकलाश में का बोलना जा। जय हिंद जय भारत।